रजाई के मोटाई होला रुई की हुराई से। रजाई के मोटाई होला रुई की हुराई से। ऊँच खाल बराबर होला डंटा की थुराई से। तो होला मजबूती ओकर तागा तुरपाई से। होला मजबूती ओकर तागा तुरपाई से। आ रजाई के भलाई होला कभर की फेराई से। तो देह गरमाला जाड़ भागेला रजाई से। देह गरमाला जाड़ भागेला रजाई से। आ सब केहू बच जाला देही की सजाई से। तो देहिया में जान होला नीमन खवाई से। देहिया में जान होला नीमन खवाई से। आ भाग के पराई जाला दुखवा दवाई से। तो अंगना दुआर घर चमके सफाई से। अंगना दुआर घर चमके सफाई से। आ कुल परिवार शोभे बाप माई भाई से। तो बढ़ जाला दुख कबो देही में खराई से। बढ़ जाला दुख कबो देही में खराई से। आ ओढ़ना लटक जाला छोट चारपाई से। तो रस मीठा चीनी मिले गाना की पेराई से। रस मीठा चीनी मिले गाना की पेराई से। आ बनेला तरावट तेल आवरा भेंगराई से। तो कौशल करेजा काम कर चतुराई से। कौशल करेजा काम कर चतुराई से। आ जस तपमान घटे कैले बुराई से। जस तपमान घटे कैले बुराई से। नमस्कार, हमार कविता आप सबके अच्छा लागल हुई तो अधिक से अधिक लाइक सब्सक्राइब शेयर करब। कमेंट में भी जरूर बताएं कि कैसा लागल हो, ताकि यही तरह के गीत कविता के माध्यम से हम आप सबके सेवा करत रही। नमस्कार।